रंग रंगीलो नखराळो सा, म्हे तो नित री, म्हे तो नित री, म्हे तो नित री निजर उतारां, नित री निजर उतारां सा। म्हे तो नित री निजर उतारां, नित री निजर उतारां सा। सीधा साधा भेस मिनख रा, घूंघट में हर नार सा। आयोड़ा रो आदर करां सा, घणी करां मनवार सा। सीधा साधा भेस मिनख रा, घूंघट में हर नार सा। आयोड़ा रो मान करां सा, घणी करां मनवार सा। है मतवाळो, सब सूं निराळो, है मतवाळो, सब सूं निराळो। रंग रंगीलो नखराळो सा, म्हे तो नित री, म्हे तो नित री, म्हे तो नित री निजर उतारां, नित री निजर उतारां सा। म्हे तो नित री निजर उतारां, नित री निजर उतारां सा। शिव गंगा सा, मात पिता सा, श्रवण जैड़ा लाल सा, राम लखन सा, भाई अठे सा, एक दूजे री ढाल सा। शिव गंगा सा, मात पिता सा, श्रवण जैड़ा लाल सा, राम लखन सा, भाई अठे सा, एक दूजे री ढाल सा। सेवा वाळो, ममता वाळो, ओ सेवा वाळो, ममता वाळो। मैं तो नितरी, मैं तो नितरी निजर उतारां, नितरी निजर उतारां सा। मैं तो नितरी निजर उतारां, नितरी निजर उतारां सा। देवी देवता दर्शन आवे, मरुधर रा सौभाग सा। काजळ काढां इण धरती ने, निजर नी जावे लाग सा। देवी देवता दर्शन आवे, मरुधर रा सौभाग सा। काजळ काढां इण धरती ने, निजर नी जावे लाग सा। रंग रंगीलो नखरालो सा। मैं तो नितरी, मैं तो नितरी, मैं तो नितरी निजर उतारां, नितरी निजर उतारां सा। मैं तो नितरी निजर उतारां, नितरी निजर उतारां सा। मायड़ जनमे सूरा अठे सा, सतियां सी हर नार सा। शीश धड़ा सूं अळगा हो जा, झुके नहीं तलवार सा। मायड़ जनमे सूरा अठे सा, सतियां सी हर नार सा। शीश धड़ा सूं अळगा हो जा, झुके नहीं तलवार सा। रंग रंगीलो नखरालो सा। मैं तो नितरी, मैं तो नितरी, मैं तो नितरी निजर उतारां, नितरी निजर उतारां सा। मैं तो नितरी निजर उतारां, नितरी निजर उतारां सा। दाता, दाता, माफी दिराओ दाता, माफी दिराओ। इणमें इणरो कोई कसूर नी है। लागे है दाता। छोटा बड़ा रो काण कायदो पोल सूं निकल गयो है। भाई साहब, आपरी गलती सिर्फ इतनी है कि आप इण परिवार रा सदस्य हो और इण परिवार रा किणी भी सदस्य ने इण परिवार रा काण कायदा तोड़ण रो अधिकार नी है। इण हवेली री मान मर्यादा सूं खेलण रो अधिकार आपने तो कांई, खुद ठाकुर बाघ सिंह ने भी नहीं है। दाता, गलती तो मैं करी हां, तो सजा इणने क्यों? इण घर री मान मर्यादा मैं तोड़ी हां, तो सजा मने मिलणी चाहिए। आ सजा आपने ईज मिल रही है भाई साहब, ताकि आज के बाद हर कोई इण परिवार री मान मर्यादा ने याद रख सके। संग्राम! संग्राम! ठाकुर बाघ सिंह, खून सूं मान मर्यादा रो तिलक नहीं होया करे। याद राखजो, आज रो दिन आपरी जिंदगी में ओ ई दिन पाछो आवेला और आपरी सब मान मर्यादा गूंगी हो जावेला। संग्राम! अरे राम राम शंभू जी। अरे राम राम, राम राम। कांई बात है, आज मिंदर मोड़ा आया? बताऊं शंभू जी, घर सूं निकलते निकलते बगत लाग गई। बगत लाग गई या बगत लगा दी है? नहीं नहीं, एड़ी बात नहीं है। आ दोनों तो वा काल वाली घटना माथे बात करने लाग गया। किसी? वा ठाकर साहब वाली? हाँ, हुई तो बहुत भूंडी है, पण ठाकर साहब रो न्याव भी। न्याय? अरे शंभू जी, आप इने न्याय कीकर कह सको? कांई वेणा दोनों रो कसूर तो इतो ही थो नी कि वे एक दूसरे ने पसंद करता हा। थाणी बात तो सही है, पण ठाकर साहब रे सामी वेण परिवार सूं मोटी व्याणी मर्यादा है, इणमें वे कोई कोताही बिल्कुल बर्दाश्त नहीं कर सके। सही है शंभू जी, जठे दांत है बठे चीणा नहीं, जठे चीणा है बठे दांत नहीं। कांई मतलब? भाई शंभू जी, कोई तो टाबरां ने तरसे और कोई टाबरां ने गिणे ही नहीं। मैं थाणा मन री समझूं हूं माधु जी, पण म्हारो मन कहवे है कि आगली आखातीज तांई थाणा घर मांयने भी बाल गोपाल री किलकारियां गूंजेला। कांई ठा ओ दिन कदे आवेला? म्हां लोग तो उम्मीद ही छोड़ दी। ये उम्मीद छोड़ियां कीकर चालेला? चलो, आज थाने म्हारे सूं एक कौल करनो पड़ेला। कौल? केड़ो कौल शंभू जी? ओ ईज के आगले आखातीज ने जे थाणे घर रे मांयने छोरो हो जावे और म्हारे घर में छोरी, तो आपां व्याण दोनां रो ब्याव कर दांला। क्यों मजाक करो हो शंभू जी? छोड़ो। मैं मजाक नहीं कर रियो हूँ, मिंदर में ऊभो हूँ, भगवान म्हारी जरूर सुणेला। मने भरोसो कम है, पछे एड़ो होई गयो तो आप म्हारो कौल समझो, जो आप चाहो वो ईज होवेला। अरे वाह, जणे तो लो, ओ सुगन रो 1.25 रुपयो। इणरो मतलब अबे सूं आपां सगा संबंधी होई गया। ठीक है। अरे माधु जी, अरे इतरा आगा क्यों ऊभा हो माधु जी? गळे लाग र काळजो ठंडो कर दो। भगवान आपणी विनती जल्दी सुणे। जय हो, जय हो प्रभु री। कितरी बार कयो कि मुंडो माथे कपड़ो धरने मिर्चा कूटा कर, पर आ म्हारी माँ माने जद नी। ए म्हारी माँ। भाभी सा, मिर्चा रो काम छोड़ने मिठाई रो काम शुरू कर दो। काई मतलब? अरे, ए ऊबका मिर्चा रा कोनी। तो? ए तो। काई? इणो मतलब ठाकुर जी म्हाणी सुण ली। अरे छोरिया जाओ, माधव जी ने बुलान लाओ। चालो मायने। हाँ भाभी सा। अबे घर रा सगळा काम छोड़ दे, आराम करिया कर। हाँ। काम तो यूं ही होता रही। बिल्कुल भाभी सा। काई बात है भाभी सा, घर में इतनी लुगायां? आंख्यां फाड़ फाड़ अटी उटी मत देखो, मुंडो मीठो कराओ जिकी बात करो। मुंडो मीठो? अरे मुंडो भी मीठो करा देऊं। थाणा दुखणा दिन दूर हो गया। अरे माधो जी भाई सा, दिमाग माथे ज्यादा जोर मत डालो। थाणा दुखणा दिन दूर हो गया। अबे तो घर में खुशी ही खुशी आवण रा दिन है। खुशी ही खुशी? आप केवणी काई चाहो? अरे सब बातां मैं ही समझा देवां, तो वा काई करी, जिकी मांय बैठी थाणी बाट जोवे। जाओ, जाओ, मांय जाओ। हाँ, हाँ। चालो ए लुगायां, अबे अठे आपां री जरूरत कोनी। अरे रुक्मणी, ए लुगायां और? आज ऊपर वाळो आपाणी सुण ली। काई? तो मैं? हे भगवान, इतरा साल तू म्हारी नी सुणी, पण आज। रुक्मणी, आज सूं आप कोई काम नी करोला, आपरो और इणरो ध्यान राखोला, समझिया? चलो, आराम करो। अरे रुक्मणी, ओ तू काई कर रही है? तने मना करियो नी, तू कोई काम मत करिया कर, बस आराम करिया कर। पर माने नहीं। चल छोड़ो, चलो मायने, चलो मायने, आराम करो, चलो। उजड़िया बाग में फूल खिलिया, कली कली मुस्काए, पतझड़ मन में आनंद उठ्यो, हरख हरख हरसाय। बधाई हो माधव जी, आपरो छोरो होयो है। छोरो होयो? ए भगवान, तू म्हारी सुण ली। हे! बधाई हो माधव जी, बधाई हो। देखो, ऊपर वाळो आपणी सुण ली। हाँ। ऊपर वाळा रे वटे देर है, पण अंधेर नहीं। अंधेर बिल्कुल नहीं है माधव जी। देखो, आज थाणे अठे छोरो होयो है और वटे म्हारे अठे भी लक्ष्मी आई है। काई बात करो, थाणे अठे भी आज ही? हाँ। इणरो मतलब? अरे इणरो मतलब अबे आपां पक्का संबंधी होई गया। हाँ। वाह समू जी, वाह समू जी, वाह। हे भगवान, आखिर सुण ली, आखिर सुण ली। जय हो। जय हो, जय हो। शंभू जी। काई हुयो? बोल, चुप क्यों है? हुकम, आपाणे घर में लक्ष्मी पैदा हुई है। पर अच्छा, पण काई? बोल, चुप क्यों है? पण ठकराणी सा। काई हो गयो वाणे? वे ठीक तो है? हुकम, ठकराणी सा इण दुनिया सूं। काई? नहीं, ओ नहीं हो सके। ओ नहीं हो सके। ओ नहीं हो सके। आजा बेटा, आजा, नहीं रो, रो नहीं। ना, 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 चुप, चुप, चुप। हुकम, आपने एक अरज करनी चाहूँ हुकम। बोल। हुकम, छोटे मुंडे बड़ी बात नहीं करनी चाहिए, पण आज आ बात आपने मारी माननी पड़ेला हुकम। नारायण, थू हीज एक एड़ो आदमी है जो बचपन सूं म्हारे साथ है, और मैं आज तक थारी कोई बात नहीं टाली। बोल, काई कहनी चाहे? हुकम, आप आगे रे वास्ते काई सोचियो? किण बारे में? दूजे ब्याव रे वास्ते। नारायण, इण बारे में बात नहीं करां तो ज्यादा अच्छो है। हुकम, आप आपरे वास्ते काई मत करो, पण आ दूध पीवती बच्ची, इणरे वास्ते सोचो। इणने आपरी जरूरत है। नहीं, नहीं, नहीं बेटा, नहीं रो, नहीं रोना, नहीं। चुप, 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 चुप हो जा बेटा। चुप। अले, ले, ले। कृष्णा बेटा क्यों रो रियो है? आजा, आजा। हाँ, हाँ, आजा बेटा, आजा। मारो कृष्णा बेटा। अरे कृष्णा री माँ। अरे काई है? अरे कटे हो? अरे आऊँ हूँ तो। कटे हो भाई? आहा। कृष्णो थाने इतनी देर से याद कर रियो है, हैं? किसना ने तो याद आवे कि नहीं, पर थे तो। लो, अबे मने काई करनो है? किसनो ही पूछियो कि म्हारी माँ कटे है? हैं किसना? तू मने पूछ रियो थो काई? अरे माधो जी घर में है काई? अरे शंभू जी, पधारो, पधारो। राम राम सा, राम राम। राम राम सा, बिराजो। काई बात है माधो जी? जद सूं किसनो घर में आयो है, थाणा तो दर्शन ही दुर्लभ होई गया। काई बात करो हो शंभू जी? तो? एड़ी बात नहीं है। तो? सही बात तो आ है कि थे थाणे चांद जैड़ी बेटी चंदा रे मोह में पड़ गया हो, जदूं घर सूं बाहर निकलनो बंद कर दियो। अबे काई करूं माधो जी, चंदा है ही एड़ी कि उणने आंखियां सूं दूर करण रो मन ही नहीं करे। आ बात तो थे 16 आना साची कहो शंभू जी। वा सब तो ठीक है, पण किसनो कटे है भाई? अरे, अरे किसना री माँ। हाँ। अरे किसना ने ला भाई, देख किसना सूं कुण मिलने आया है। और बस, सुनाओ। सब बढ़िया है। वाह भाई वाह। अच्छा। आ गयो किसना बेटो, आ गयो बेटो। ले, ले, ले। आहा। देख, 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 कुण मिलने आया है। अरे, आहा। हे भगवान। ओहो। नारायण, आज तो आ गलती कर ली है, पण आइंदा मत करजे। पण बाईसा रोवती जद मैं जाण्यो। ज्यादा मत जाण। जित्तो नौकर ने जाणनो चाहिए, उणसूं ज्यादा जाणन री कोशिश मत कर। पण ठकराणी सा। मुंडो बंद राख। इणने ले जा अठे सूं। ध्यान राखजे, पाछी आ गलती करी तो। हे भगवान। ओहो, हे भगवान। हे भगवान। कांई किस्मत लेने पैदा होया हो भाई साहब भी। पैदा होता ही ना। और अब आपरो दोषी मैं हूँ। ठाकर साहब माथे मैं ही जोर दियो, आप दूसरो ब्याव कर लो। ना तकदीर एड़ा खेल खेलेला। मने माफ करजे बेटा, मने माफ करजे बेटा, मने माफ करजे बेटा। माफ करजे मने। नैन काका, नैन काका, यूं रोला तो आंखें खराब हो जाएला। कांई करूं बेटा, अबे मारे सूं बर्दाश्त नी हुवे। अबे आप चुप हो तो मैं आपने एक खुशखबरी सुनाऊं। केड़ी खुशखबरी बेटा? आपरी कर्मवती स्कूल जावेला। कांई? स्कूल? हाँ, दाता मने स्कूल में भर्ती करा दी। अबे मैं रोज स्कूल जाऊला। ए महाराणी, स्कूल जाओ जको तो ठीक है, पण घर रा कामकाज में कोई कोताही नी वेणी चाहिए। माँ, माँ, मने भूख लागी है। आओ मारा लाल, आपने कांई खाणो है? पण हाँ, बड़े बदमाशी मत करजे। आजा। बेटा, अठे कोई चीज हाथ मत लगाईजे। राम राम सा। अरे, अरे, अरे सुन किशन। अरे नहीं बेटा, ठाकुर साहब ने प्रणाम कर। खुश रहो। हुकम। क्यों माधो, थारो छोरो है नी? हुकम। हुकम, आज हवेली देखणो जिद करियो, इण वास्ते मैं इने सागे लेन आई गयो। चोखो करियो, जाओ हवेली देख बेटा। देख बेटा किशन, हवेली ने कोई चीज ने छेड़जे मती। हाँ? हाँ, जा बेटा। अरे नहीं बेटा किशन, वो काम तो मैं कर ल्यूं। तू जा, हवेली देख, और हाँ, हवेली रे कानून ने तोड़जे मती। और बेटा, मैं तने क्यूं उण बात ने याद आएगी, कोई चीज ने छेड़जे मती, हैं? जा बेटा, जा। थे कुण हो? मारो नाम किशन है, मैं माधव जी रो बेटो हूँ। अच्छा, थे माधव जी रा किशन हो, मारे साथ खेलोला? पछे देखो ठाकुर री ठकराई। भाई साहब, आप इतनी देर सूं खेल रहे हो, लो कुछ खाई लो। भाई साहब, आप जीमो, मैं आपरे पाणी ले रहा हूँ। किशन, अठीने आन कुछ खाई लो। नहीं, नहीं। देख लो, पूत रा पग पाळणा में ज नजर आ रिया है। अबार सूं चिंता मती करो, आज तो सिर्फ कवा ईज दिरीज रिया है, काले कांई होई और पछे धीरे धीरे मुंडो काळो। बस, अब आगे मत बोलजो। आपने म्हारी बात खारी लागे है, पण पछे गांव वाळा? कर्मा! थारी औकात भूल छो। हाँ? बराबरी करेला म्हारी। नहीं, नहीं, अठे सिखाणो सिखाणो पड़ी। नहीं बाबूसा, नहीं। अठे हाथ खड़े, थारी औकात दिखाणी पड़ेला। नालायक, झूठो फायदो उठावे तू। हैं? नहीं। बुला दो साले, टांग तोड़ दूं थारी मैं। हैं? नालायक। बुला दूंला थाने बराबर खेलनो मैं। किशन जी, आवाज लागे कांई खरी होला। बराबरी करणी चावे तू म्हारी अठेली। ठाकुर साहब, हैं? अरे ठाकुर साहब, इन्हें माफ कर दो ठाकुर साहब, इन्हें बहुत बड़ी गलती होगी, इन्हें माफ कर दो ठाकुर साहब। ले जाओ इन्हें। हाँ, हुक्म। और इन्हें हवेली रा काण कायदा सिखा दीजे, समझा दीजे इन्हें। चल बेटा। चाल अठूं। किशन। चाल। नहीं बापू। किशन। चाल अठूं। नहीं बापू। तने नहीं बापू। के हवेली री कोई चीज ने हाथ मत लगाईजे। नहीं बापू। किशन। म्हारो कहणो नहीं माने, चाल अठे सूं। नहीं बापू। किशन। तू चाल। नहीं। चाल अठूं। नहीं बापू। बदमाश, तने इण वास्ते म्हारे सागे लेन आयो। चालो भाई साहब। नाया काका, नाया काका, दाता किशन ने क्यों मारियो? उणरो कांई कसूर हो? कांई कसूर नी हो भाई साहब, कांई कसूर नी। चालो, आज अबे आपां चालां। अरे रुक्मणी। अरे आई। ए रुक्मणी। हाँ? हाँ? एड़ो दोरो कुण मारियो म्हारे लाल ने? कांई होयो? ओ कांई हो गयो? कांई सोच रिया हो आप? आप जो सोच रिया हो ना, वो तो कांई भी कोनी। आ तो शुरुआत है, आगे आगे देखो कांई कांई वे। बस, इणसूं आगे कीं भी मत बोलजो, नीतर। नीतर कांई? म्हारी जुबान तो आप बंद कर सको हो, पण इण हवेली मांय पहला भी एड़ो हो चुक्यो है। और अबार पूत रा पग पाळणा में ईज दिखण लाग गया है। तो आप ही बताओ, मैं कांई करूं? मेहंदी छांग्योड़ी ज उपज्या करे है, और तो आप भी जाणो हो। आप कांई कहवणी चाहो हो, साफ साफ कहो। मैं तो कहूं, भविष्य री मुसीबत सूं बचणो चाहो, तो आप इणरो ब्याव कर ईज दो। आवती आखातीज रे इणरो ब्याव करवाईज दो। पर कर्मा तो हाल साफ छोटी है। अबे आ जदे मोटी होर काळो मुंडो करवाई, पछे करो कांई? कांई सोच रिया हो? भविष्य री मुसीबत सूं बचणो चाहो, तो आपने ओ करणो ईज पड़ी। और मैं तो कहूं कि इण आखातीज पे इणरा हाथ पीळा कर ईज दो। अच्छा। नारायण काका, नारायण काका, हाथ पीला कीकर होवे? बाईसा, हाथ पीला रो मतलब है आपरे हाथा में मेहंदी लागेला, आपने सुंदर लाल वेश रे मायने बीनणी बनावेला। अच्छा। और एक सुंदर सो राजकुमार रे साथे आपरो हथलेवो जोड़े। अच्छा, जदे तो घर में मिठाइयाँ बनेला, घर में तरह तरह रे पकवान बनेला, बहुत मजा आवेला नारायण काका, बहुत मजा आवेला, बहुत मजा आवेला। हाँ, अरे, अरे। बहुत मजा आवेला नारायण काका, बहुत मजा आवेला, बहुत मजा आवेला। हाँ। चाली, चाली, बिटिया चाली, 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 बिटिया चाली। छोड़ी बाबुल री, छोड़ी बाबोसा री गलियां चाली, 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 बिटिया चाली, बिटिया चाली, बिटिया चाली, बिटिया चाली। कुलक्षण ही आ तो। जन्म ती माँ ने खाईगी, अठे आई तो बीन ने खाईगी। हमें किने ठा किने किने खाई आ तो। भगवान किने नी देवे। ओ कांई हो गयो बेटी? ओ कांई हो गयो? ओ कांई हो गयो बेटी? बेटी, ओ कांई हो गयो? ओ कांई हो गयो बेटी? दाता, मारा हाथ पीला हुई गया, पर मारा ये कपड़ा, मने ये कपड़ा बिल्कुल कोनी सुहावे। कपड़ा कोई ने नहीं सुहावे बेटी, कोई ने नहीं सुहावे। नारायण, इणने रेवण री जगह बताई दे। चलो भाई साहब। और इण महाराणी ने बताई दीजो कि रसोई में आवण री जरूरत नी है और घर रा झाड़ू पोछा रो काम आज सूं ही संभाळ लेवे। ना ही किणी खावण री चीज रे हाथ लगावे और इण हवेली रे मंदिर मांय कदी नी आवे। और हाँ, इणने बताई दीजो, सुबह सुबह आपरी कोठरी सूं बारणे नी आवे और आपरो काळो मुंडो नी दिखावे। हाँ, चाल बेटा। काका, ओ कांई है? बेटा, अबे आज सूं आपने अठे ही रेवणो है भाई साहब। काका, मने अठे क्यों रहणो है? और आज पहली बार दाता मने एड़ा क्यों देखता? मने कुछ समझ में नी आवे। भाई साहब, आप अबे हाथ डाल लो भाई साहब। अबे आपरे भाग्य रे मांय एड़ी निजरा लिखियोड़ी है। काका, मने अठे क्यों रहणो पड़ेला? कांई हाथ पीला होणा पछे यूं रहणो पड़े कांई? काका, कांई होयो काका? आप इतना रोवो क्यों हो? अच्छा, मैं आपसे कीं भी नी पूछूंला, बस आप जो कहोला, मैं वो ही करूंला। रो मत काका, रो मत। नारायण, इणने कह दे, मांयने बैठी नी रेवे, घर रा काम काज आज सूं ही शुरू कर देवे। किण कर म्हारी, किण कर म्हारी सजा मिली, मिली रे। किण कर म्हारी सजा मिली, म्हाने बाळपणे परणाय। अरे माँ बाबोसा दुख री जेळ में, म्हाने उम्र कैद री दीवी सजा सुणाय। ओ म्हाने दीवी सजा सुणाय। अरे कोई म्हारी जूतियां लाओ रे। कितनी बार कह्यो है कि सुबह सुबह थारो मुंडो सामी मत लाया कर, पर तू है कि माने ज कोनी। कोई मिनख जरूरी काम वास्ते बारने जावतो हुवे और तू बीच में आय ने उणरा सुगन फोरा, ताकि उणरो बणतो काम बणे ज कोनी। अबे सामे कई देखे, मुंडो आगे ले जा अठे सूं। कई है चंदा, क्यों नींद खराब करे? थोड़ी देर सोण दे कनी। हे भगवान, ले भाई। ओ कई है? बेन बेटियां मायतां री जूती और चपलां रे हाथ नहीं लगाया करे। ओ करने तू म्हाने पाप रो भागी बणा री है। पण आज तू जूतियां लेर, हैं? ज्यादा सोचो मत, हाथ मुंडा धो और फटाफट तैयार हो जाओ। क्यों? अच्छा, अच्छा। तो आ बात है, मैं तो भूल ही गयो कि आज किशन शहर हूँ आ रियो है। जणे तो तैयार होणो ही पड़ेला भाई। अरे चंदा, अरे सुण तो। आ छोरी भी। राम जाणे वो भी कठे देर लगा दी। घणा दिन सूं म्हारो बेटो आवेला आज तो। हाँ। अरे रुक्मणी, थे काई कर रिया हो? काई था, काई है? हे भगवान। बोलो, काई है? अरे, सब तैयारियां पूरी होयगी? अरे, थे चिंता क्यों करो हो? थाणे सूं बत्ती मने चिंता है। अरे वाह वाह, ज्यादा इतराओ मत। किशन रे आवणो बगत होई गयो है। अरे, इतनी उतावली क्यों करो हो? म्हारो बेटो बस से उतरते ही सीधो घरे ही आवेला। और भाई राम जी की। राम राम। राम राम काका, राम राम। राम राम, राम राम। पगे लागूं काको सा। जीवतो रह बेटा। हाँ काको सा। कदे आयो गाँव? बस। किकर हो काकी सा? सब ठीक है घर में? जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा। और पंडित जी किकर हो? सब ठीक है? हाँ, एकदम। ठीक, चलूं। कदे आयो? जय श्री कृष्णा। अरे रुक्मणी, लागे है मारो बेटो किशन आ गयो है। अरे थे तो ऊबा ऊबा उछळोला या आडो भी खोलोला? हाँ, हाँ, खोलूं, खोलूं। अरे ठीक है। थे रुको, मैं खोलूं आडो। अरे आओ बनी। अरे जल्दी कर, जल्दी। हैं? कोई कोनी? खुश रह बेटा। अबे तो मायने आ जाऊं। अरे आवे नी बेटा, तावड़े में कितनी देर ऊबो रहेला? हाँ बेटा। चल। हाँ माँ। चाल बेटा। अरे बेटा, थोड़ा संभल ले। बेटा, देखो माँ रो लाड जाग्यो। अरे माँ रे लाड सूं धापियो होवे तो आगे आन बाप रो भी काळजो ठंडो कर दे। हाँ बापू। पड़गी काळजे में ठंडक। अबे मारे बेटा ने बैठण दो। सफर सूं आयो है, थाक गयो वेला। आओ मारा लाल, हटो, थे भी कई। अरे। बैठ मारा कृष्णा। हे राम जी, तू शहर जाने इत्तो दुबळो हो गयो? थने बठे खावण ने कोनी मिलतो? अरे मिले तो है, पण मारे हाथ रो कोनी मिले के, इण वास्ते एड़ो हो गयो है। पगे लागूं सा। बैठो, मैं चाय बणा लेन आऊं। अरे चाय तो काई, बेटी रे घर रो तो पाणी भी हराम होवे, और आप हो के चाय। आओ, राम राम शंभू जी। राम राम सा। आओ शंभू जी। किशन। किशन। धत्। मने माफ करो दादा। तू मने जाणे है कि नहीं? हाँ दादा। बोल, मने जाणे है कि नहीं? हाँ, हुकुम। बोल। थारी हिम्मत कीकर होयगी के ठाकुर बाघ सिंह रा कुंवर अजीत सिंह ने मना कर दियो? तू अच्छी तरह सूं जाणे है कि मैं जकी चीज चाहूं, उणने हासिल करने रह्या करूं। तू अच्छी तरह सूं जाणे है, मैं थारी जमीन हासिल करने रहूंगो, चाहे तू राजी मन सूं दे या मत मारो मारे बापू ने, छोड़ दो मारे बापू ने। अन्नदाता। जमीन सूं ज्यादा कीमती चीज तो डोकरो आपरे घर में छिपाने राखी है। क्यों रे? हाँ हुकम। है के नहीं जमीन से ज्यादा कीमती चीज? छोड़ दो कंवर साहब, छोड़ दो। हाथ जोड़ूं, छोड़ दो म्हारे बाबू ने। छोड़ दो। अब थे बताओ, जमीन लेवणी के? बापू। हुकम, आप जो केवोला, बापू, वो मैं सब मानूंगा। छोड़ दो। हाँ, हाँ, हुकम। बापू, अबे आपणो कई होएला? लगा। अरे, देख ने नहीं चल सको? अच्छा, तो आप हो। आपरो तो प्रेम सूं देखणो ही काफी है। आपरी हद में रेर बात करो कुंवर सा। अजे तक तो मैं म्हारी हद में ही छूं, और जे हद पार कर ली तो गांव रे मायने सूं घोड़ो निकालो, जद थोड़ा सावळ ईज निकालिया करो, नहींतर। नहींतर? नहींतर? नहींतर काई? बोल, काई कर लेला? बोल। कुंवर सा। कुंवर सा, कुंवर सा, ठाकुर साहब आवे। देख लूंला थाने। किशन। विधवा रे भेष में कुण हो सके इण उम्र में? आखिर कुण हो सके? लागे तो इण गांव री है। किशन, किशन। काई देख रिया हो बाई सा? देखो काका, गवर कितरी फूटरी लाग री है। ने देखो, गवर रा हाथ पीळा हो रिया है। ने वे देखो, लाल बेस में गवर कितरी फूटरी लाग री है। ने कने ऊबा ईश्वर जी तो एकदम राजकुमार सा लाग रिया है। हाँ बाई सा, हाँ। काई दाता ने इण गवर में मारो उणियारो दिखतो वेला? बाई सा, आपणे दाता तो। थने कितरी बार कह्यो है, सुगना रे काम में थारी मनुष्य शकल लेन मत आया कर। काई करे अठे? मैं तो आगा सूं ही गवर माता रा दर्शन करती ही। थारी इतरी हिम्मत, तू मारे सामे इण तरिया बोले? आज मारे सामे बोली है, काले मारी माँ रे सामे तू बोलेला। और पछे कान खोल ने सुन लीजे, थारी जबान ने संभाल ने राखजे। एड़ो नहीं हो जावे कि थारी जबान ने काट ने रख दूं। मारो कयोड़ो थारी समझ में आयो कोनी दिखे। आज थारो इलाज करनो ही पड़ेला। कई बात है बेटा किशन? माँ ने इत्ते चमक ने कीकर देखे? कई बात है, किने बारे में सोच रियो है? बड़ी बात नहीं है माँ, वा तो मैं यूं ही। अबे माँ ने ज्यादा चरावणी री जरूरत नहीं है। मैं थने पाळ ने मोटो करियो हूँ, तू मने पाळ ने मोटी नी करी है। तू भी माँ, केड़ी बातां करे? यूं तो मैं जाणू हूँ कि मारो लाडलो किण रे बारे में सोच रियो है। किण रे बारे में? चिंता मत कर, वा भी थारे लारे गैली वियोड़ी है। कुण माँ? किण री बात कर री है? वा ईज, जिणने आज नहीं तो काले इण घर में आवणो ईज है। माँ, तू भी कई ठा कई कई सोच लेवे। मैं एड़ी कोई बात नहीं सोच रियो हूँ। तो पछे कदे सोची? अबार ईज तो दिन है। नहीं माँ, हाल म्हारी पढ़ाई पूरी नी हुई है। जद ताई मैं म्हारे पगां माथे खड़ो नी हो जाऊं, मैं एड़ी बातां नहीं सोच सकूं। ए बातां खुद रे सोचण सूं नी सोचीज्या करे। ए सगळी बातां तो अपने आप ही सोच लिया करे। उणरो हुक्म वे तो सबने मानणो पड़े। तो माँ, उणरो हुक्म होवेला तो मैं मान लूंला, बस। तो तू यूं नी मानेला? अरे किशन री माँ, मैं हवेली जा रियो हूँ। बाबा हवेली क्यों जा रिया है? कदी कदी काम करावणे जावणो पड़े। बाबा। हाँ बेटा। मैं अठे हूँ, जित्तर आप काम करो, अच्छो लागे कई? अरे बेटा, मैं यूं गयो और यूं आयो। अरे आप थोड़ा दिन आराम करो। अरे। मैं अठे हूँ जित्ता दिन काम मैं करूँला। पण कीं नी बाबा, अबे आप अठे बिराजो, मैं हवेली रो काम निपटार अबार आऊं। कितनी बार कयो, म्हारे काम में कोई कमी नहीं होणी चाहिए। कुंवर सा, ओ कोई जिनावर नहीं है, जीवतो जागतो इंसान है ओ। और आप? कुण है तू? म्हारे सूं जबान लड़ावण री थारी हिम्मत कीकर होयगी? अधर्म ने रोकण री हिम्मत तो ऊपर वालो अपने आप देवे। बहुत ज्यादा बोले है तू। ज्यादा नहीं कुंवर सा, एकदम सही बोल रियो हूँ। तू है कुण और अठे कई कर रियो है? म्हारो नाम किशन है कुंवर सा। हाँ? अच्छा, तू तो वो ही किशन है नी, जिको पहला भी हवेली में आयो थो बचपन में? क्यों, याद आयो? सब याद है कुंवर सा। तो पछे हवेली रा काण कायदा कीकर भूल गयो? पहली वाली मार रो असर भूल गयो? जमानो बदल गयो है कुंवर सा, और बगत रहता। लागे है अब थने सबक सिखावणी ज पड़ेला। म्हारे सामने बोले थारी आ हिम्मत, तू यूं नहीं मानेला। थने तो सबक सिखावणी ज पड़ेला। ठाकर सा। हाँ? काई बेटा? ए जका गया जिको कुण हा? तू ओळख्या कोनी? ए कर्मावती बाईसा है। कर्मावती? कर्मा? अरे ओ महाराणी, मेलां में मटरक्या ईज करोला कि कीं काम भी करोला? आराम कर लियो हो तो कीं काम भी कर लो। अबे मारो मुंडो काई देखे है? चल, बर्तन मांजणा है। अजीत ने बहुत भूख लागी है, उणने खाणो भी परोसणो है। चल। जल्दी हाथ चला, ठीक सूं धोईजे। इणरो काई मतलब है? थे जाणो हो मैं कुण हूँ? दाता ने और मारे भाई ने मालूम चल गयो तो थाने ऊबा ने चीरवा देला। आखिर आप काई चावो हो? मैं आपसूं एक बार अकेले में मिलणी चाहूँ। थाणो दिमाग तो खराब नी वे गयो है जो आप एड़ी बात सोच रिया हो? आप कीं भी समझो पण। पण ओ नी वे सके है। क्यों नी वे सके? क्यों? क्योंकि मैं एक विधवा हूँ, बाल विधवा, समझ्या? और एक विधवा ने पराये मर्द सूं मिलणो अधिकार नी वे है। आपरे कने अधिकार बचे ही कुण सा है? जिद मत करो। एक बार पहला भी आप मारी खातिर मुसीबत में पड़ चुका हो। बस। एक बार मिलण रो कौल कर दो, पछे कदी नी कहूंला। ठीक है, काले सुबह मंदिर लारली भागरी माथे आ जाइजो। मैं आपने वठे ज मिलूंला। छोरी, काम सावर सीख लीजे, सासरे में नाक मत कटवा दीजे। अरे, बात करी के नी? काई बताऊं, ए केवता माधो जी सूं बात करूंला। ले चंदा, पाणी पी ले। ए हिचकियां पाणी सूं मिटण वाली कोनी है। आप माधो जी सूं बात करी काई? माधो जी? किण बाबत? लो, ओ भी मने बतावणो पड़ी। अरे, मुकलावो। अच्छा, अच्छा, वा बात। क्यों? नहीं करी। सही बताऊं तो चंदा ने आंख्यां सूं मन ही नहीं करे। एड़ी बातां कर कर ने मने क्यों रुवाणो हो? बेटी ने एक ना एक दिन सासरे जावणो ही पड़ेला। मैं तो मजाक करूं हूँ और तू है जिको। भागवान, मैं तो खुद चाहूँ, मैं आज ही माधु जी सूं बात करूंला कि चंदा जल्दी सूं आपरे घरे जावे, ठीक है? बोलो, मने अठे क्यों बुलाई हो? हवेली मांय आपरा दुख देख मारे सूं रेवीज्यो नी। मारे दुखां री चिंता आप मत करो। ए तो मारे पैदा होवण रे साथे ही आया हा और जद मैं मरूला तद मारे साथे ही जावेला। मैं आपरी कीं मदद कर सकूं? मारी मदद करण रे चक्कर में खुद री जिंदगी क्यों खराब करो हो? मारी मदद कोई नी कर सके। एड़ो क्यों सोचो आप? सोचणो पड़े है। बचपन सूं ले आज तांई मैं कांई कांई सहन करिया हूँ, ओ मारो जीव जाणे। पैदा हुई, माँ मरगी, बालपणे में ब्याव करायो, वो भी छोड़ने गयो। उण पछे ओ कांई करो हो? मैं आपसूं ब्याव करणी चाहूँ। भरी हथेळियां लाग्यो रे दाग, दाग रे। भरी हथेळियां लाग्यो रे दाग, इण जग में नी म्हारो कोय। नहीं जीणे में नी मरणे में, वा कांई किणी री होय, वा कांई किणी री होय। आज आपरो रोवणो और ओ दुख और दिनां सूं अलग लाग रियो है बाईसा। काका, जिंदगी म्हारे साथे और कांई कांई मजाक करेला। मैं किणी रो कांई बिगाड़ियो हो काका, जिको हर दुख, हर तकलीफ म्हारी हिस्सा मांय लिख दी। बेटा, उण तक कुण पूग सके? उण रे मन रे मांय कांई है, कुण जाणे? पण तू हिम्मत मत हारजे। देखजे, एक ना एक दिन उणने भी थारे माथे तरस आवेला। और उण दिन सब ठीक होवेला। काका, एड़ी बातां करने क्यों म्हारे मन में सुपना जगावो हो? सुपना जद टूटे है तो घणो दुख होवे है काका। और वो दुख शायद म्हारे सूं सहन नी वेला काका, नी वेला। देखो, लाट साहब ने लटिया बिखेरने हाल तांई पड़ी है। खा खार मुस्टंडी हो रही है, काम कुण करेला? बाईसा तो अबार आवता ही था। तू चुप कर, थारा रंग ढंग भी देख रही हूँ। थारे आ कीं ज्यादा ही लाडली हो रही है। कान खोल और सुन ले, अठे काम करणो है तो जको मैं कहूँ हूँ वो हीज करेला। ऊभी ऊभी कांई देखे है? चाल, काम शुरू करे। ओ हो हो हो, तो आज मने आंख्यां दिखावे है। ठहर, आज दिखाऊं मैं तने। हाल माँ, आपरे कमरा में जाओ। लागे अब चोखा दिन आवण वाळा है। अबे बस करो माँ, इतरो गुस्सो अच्छी बात नहीं है। जो बात वेगी उणने भूल जाओ। भूल जाऊं? यूं कीकर भूल जाऊं? पहली बार आपरी माँ रो इण हवेली में अपमान हुयो है और आप कहो कि भूल जाऊं? अपमान रो बदलो लेवण रे वास्ते दिमाग ने ठंडो राखणो जरूरी हुवे। और आप इण तरह करोला तो मामलो ज्यादा बिगड़ जावेला। मने अबार कीं भी नहीं सूझ रियो है। म्हारो मन तो करे कि इण दो टके री छोरी ने चीरर फेंक दूं, जिणरी वजह सूं आज मने वो दिन देखणो पड़ रियो है। अबे आप ज्यादा परेशान मत हो। आ सगळी चिंता आप आपरे इण लाडले माथे छोड़ दो। मैं कीं न कीं रास्तो तो जरूर निकाल लूंला। मैं भी तो देखूं ठाकुर साहब कितरा दिन तक इणरो पक्ष लेवे। कुंवर, कीं भी हो जावे, म्हारे काळजा में जदे ही ठंडक पड़ेला, जद आ नाक रगड़ती म्हारे पगां में पड़र दया री भीख मांगेला। चिंता मत करो आप, आ एकली नाक नहीं रगड़ेला। म्हारी माँ रे अपमान रो बदलो तो दाता ने भी चुकाणो पड़ेला। एड़ो हो जावे तो म्हारी जिंदगी संवर जावेला। एड़ो ही होवेला मासा, एड़ो ही होवेला। पछे देखो ठाकुर री ठकुराई। अबे तो आप आराम करो, मैं गांव घूमन आऊं। जोबण थारो मतवाळो, अंग अंग ललचे। अरे दाता, आप अजे तांई जाग रिया? टाबरां रा पग घरां सूं बारे व्हे तो मायतां ने जागणो पड़े। आप भी कांई दाता छोटी छोटी बातां में परेशान होता रहो। आ बात छोटी बात नहीं है कुंवर। कठे आप? मैं? दाता, मैं तो वो थोड़ो जितनी बात पूछी जावे, उतरो ही जवाब चाहिए। मैं थोड़ो घूमण निकळ गयो थो। आप कुंवर थोड़ा नहीं, घणा घूमण निकळ गया हो। पण दाता, मैं जिको कर रियो हूँ, वो तो ठाकुरां री शान है। कुंवर, वे ठाकर और वेला जका हवेली बेचर मुजरो सुणे। इण हवेली रा कुछ काण कायदा है, जका सबने मानणा बहुत जरूरी है। मानूं नी दाता, सब काण कायदा मानूं। बस। आप जकी चीज कहो, वो सब मानूं। जाओ आपरे कमरा में और आराम करो। पण दाता, आप सूं एक बोलो। काम। दाता, वो थोड़ा पैसा। आपरे कमरा में जाए आराम करो। ज्यादा नहीं, वो थोड़ा सा पैसा। म्हारे खने लुटावण ने पैसा नहीं है। आज तो पैसा मांगण री हिम्मत कर ली, आइंदा मत करजो। डोकरा हुकम, पैसा तो मैं लेर रहूंला। चाहे राजी मन सूं दे या पछे जका ठाकर ठकराई, मैं जो बणता परवार जो बणता। चल बारे। चल। ओ काई हो गयो? हैं? हुकुम? अरे काका, दाता ने काई हो गयो? दाता रे काई हो गयो? हाँ, बोल। धीरे, धीरे। चालो। संभाल ने काका। हाँ। हाँ भाई साहब, हाँ। चालो हुकुम। चालो, संभाल। हाँ, बोल। बेटी, किशन कठे है? किशन तो बारे बैठा है दाता, आपरे होश में आवण रो इंतजार कर रिया है। बेटा। बेटी, बेटी, आज अगर किशन नी वेतो तो मैं। यूं मत बोलो दाता, आपने तो म्हारी भी उमर लाग जावे। बेटी, मने बचावण में किशन भी घणो घायल हो गयो है। उणरी की पाटा पीड़ करी कि नी? हुकम, मैं बार बारे जायन देखूं हुकम। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हुकुम। सफाई देवण री जरूरत नहीं है। देख ली थां लोगों री बहादुरी। हुकुम, सब ठीक चालतो, पर अचानक। अचानक? कांई अचानक? बोल। दादा, किशन बीच में आई गयो। एक मामूली सो किसान छोरो थाणे हाथां सूं शिकार छीनने ले गयो। और थे अपने आप ने मरद केवो? इण गांव रा ही नहीं, कने कने रा 8-10 गांव रा थे बाजिंदा लठे तो। और एक मामूली सा छोरो हार मान आई गया। थने पाछा अठे आता शर्म नहीं आई? बोल, बोल। मन में एक बार भी ओ विचार कोनी आयो कि मुंडो काळो कठे करूं? हुकुम, एक मौको और। हैं? मौको मिलियो, वो तो खो दियो। अबे कौन से मौके री बात करो? जाओ। थां लोगों सूं कीं नहीं होवे। अबे जो भी करना है, मैं खुद ही करूंगा। पछे देखो ठाकुर ठाकराई। हाँ। ए किसान, लागे है आजकल तू कीं हवा में ज्यादा ही उड़ने लाग गया है। क्यों? कांई कहणो चाहो कुंवर सा? साफ साफ कहो। साफ साफ कहवे जेड़ी थारी औकात कोनी। और ध्यान राखजे, आज रे बाद म्हारे रस्ते में आवण री कोशिश करी तो। हाँ! कांई कर लोला कुंवर सा? मैं भी तो देखूं कि म्हारी औकात बतावण वाला री खुद री औकात कांई है। म्हारी औकात? म्हारी औकात देखणी चाहो तू? ले। बस कुंवर साहब, बस। हमें हाथ कर्मा, और कितरा दिन खारी खारी दवाइयां मने पावेला? जद तांई आप पूरी तरह ठीक नी वे जाओ। नारायण, तू ही इणने समझा। हुकुम, मैं कांई समझाऊं? बाईसा तो आपरे वास्ते हीज कर रिया है। तो इणरो मतलब तू भी इणरे साथे मिलियोड़ो है। आज बरसां पछे आपने इण तरह हंसता देखते हुकुम। हुकुम, आ हंसी पाछी गमण मत दीजो अन्नदाता। चिंता मत कर नारायण, अबे जो वेला सब ठीक हीज वेला। नारायण, एक बात बता, आपणी इण हवेली में उत्सव मनाए ने कितना साल हो गया? बरसां बीत गया हुकुम। तो जा, सब गांव वाळां ने हवेली में आवण रो नूतो दे। परसों होळी है, म्हे सब गांव वाळां रे साथे होळी खेलांला। मैं अबार जाऊं हुकुम। किशन। कुंवर सा। चंदा। कुंवर सा। चंदा। कुंवर सा। बहुत मन। चंदा। कुंवर सा। कुंवर सा। माँ जी, पगे लागूं सा। अरे, कुण? चंदा बेटी, जीवती रे बेटा। आप इतरा तावड़ा माय सिद जा रिया हो? कांई बताऊं बेटा, ओ किशन तो मने घणो परेशान करे। अबे सुबह बेगो निकल गयो, ना रोटी रा पत्ता, ना पाणी रा पत्ता। मैं ठाकर साहब री हवेली जाऊं और विने रोटी देन आऊं। आप क्यों तकलीफ करो? मैं अच्छा, ओ, तो आ बात है। ले भाई, तू देन आ जा। आज नहीं तो कल आ जिम्मेवारी थने ही संभालनी है। अरे ले बेटा, शर्मा मत, मने सब मालूम है थे दोनों केड़ा हो। ले जा बेटा, ले जा। कर्मा, मैं जाणतो कि चंदा, रुक चंदा, मैं थाने कीं बतावणो चाहूँ। बतावण री जरूरत नहीं है किशन, मैं बिना बताया ही सब समझ गई। तू कीं नी समझी है? और जिकी बात मैं थाने बतावणी चाहूँ, वा मैं म्हारी सफाई में नी कह रियो हूँ। मैं सिर्फ इण वास्ते बताणा चाहूँ कि तू मने गलत नी समझे। कांई प्रेम करणो गुनाह है? और गुनाह है, म्हारे सूं गुनाह हो गयो। अब तू ही बता, मैं कांई करूं? बोल चंदा। वो गुनाह थारे एकला सूं नहीं वियो किशन। चुप कर बे। रोया सूं कांई होवेला? होणो जिको तो होणो रेवेला, पर मने माधो जी सूं आ उम्मीद कोनी ही कि वे एड़ा। माधो जी रो कांई दोष है? म्हे तो खुद की ने मुंडो दिखावा जेड़ा कोनी रिया। ना खुद रह्या ना किने राखिया। अबे जाने पूछूं यां सूं, अरे मैं कठे जाऊं? मैं कठे जाने मुंडो काळो करूं? अरे मैं तो सब सहन कर लूंला, पण आ कीकर सहन करेला? अरे आ तो जीवता जीव ही मर गई। तू कीं बोले क्यों कोनी बेटी? हे भगवान, सदमा सूं म्हारी बेटी गेली वेगी है। मने म्हारे हाल माथे छोड़ दो बाबा। किशन! म्हारी बेटी रे हाल रो जिम्मेदार तू है। मैं इणे एक एक आंसू रो हिसाब थारे सूं लूंला। मैं थने यूं ही नहीं छोड़ूंला। म्हारी बेटी रे साथे जिको जुल्म करियो है, उणरो जवाब थने पंचायत में देणो पड़ेला। चंदा। माँ, बापू, कई बात है? आप इतना उदास? शंभू जी आया हा। म्हारे माथे हाथ रख और सौगंध खा, थारे मन में चंदा रे सिवा दूजी कोई नहीं है। हे भगवान, ओ काई अनर्थ वे रियो है? कुण है वा जो थने थारे माँ बाप, समाज और चंदा सूं भी प्यारी है? आज चुप रहे सूं काम नहीं चलेला। आज सब बातां रो खुलासो वे जाणो चाहिए। बोल, विणरो नाम काई है? कर्मावती। नहीं, हे भगवान, बहुत मोटो अनर्थ वेवण वाळो है, सब बर्बाद वे जावेला। किशन रा बापू, रोक लो इन्हें, रोक लो, नहीं तो सब कुछ बर्बाद वे जावेला। बेटा, अरे म्हारी परवरिश में ऐड़ी काई खोट रहगी, जिणरो बदलो तू इण तरिया सूं ले रियो है? ऐड़ी बात थारे दिमाग में आया सूं पहला, अरे तू थारे माँ बाप रो गळो दबा दियो होतो। अबार भी कई नी बिगड़ियो है बेटा, भूल जा तू इन सब ने, इणी में सब री भलाई है बेटा। वो संभव नहीं है बाबूसा। तो म्हाने मार दे। मैं शंभू जी ने मुंडो कीकर दिखाऊंला? और वे ठाकुर साहब, अरे वे तो आपणा अन्नदाता है, और तू उणां रे घर में, और वा चंदा, अरे थारा सुपना देखते देखते वा जवान हुई है, और अबे तू नहीं। अरे तू इतना लोगां माथे अन्याय नहीं कर सके। मने माफ कर दो बाबा, पण मैं मजबूर हूँ। तो ठीक है, तू अगर मजबूर है तो मैं भी मजबूर हूँ। या तो तू चंदा रे मुकलावा रो हाँ भर, नहीं तो, नहीं तो। समझ गयो। चंदा, तू? ए, देख, देख। हाँ, हाँ। ए, किशन रा बाप, माधो जी। हाँ, माधो जी। ए, शायद पंचायत जा रिया है। ए, देख। अब कई होगा? अबे तो न्याय तो पंचायत में ज होवे। देखो ठाकुर साहब कोई न्याय। मसलो वो है कि माधो रे बेटे किशन और शंभू री बेटी चंदा रो ब्याव बालपणे में कर दियो गयो। पण जद मोकलावे री बेळा आई तो किशन इणसूं टाळमटोळ करतो गयो और अबे वो चंदा ने आगे जाण सूं मना कर रियो है। अब पंचायत ने ओ विचार करणो है कि इणरो सुलटारो कई है और दोषी कुण है। इण बाबत माधो, ओ किशन कई रासो करे है? अबे मैं कई कहूँ हुकम अन्नदाता, मैं रिश्ता ने पहले ही मानतो और आज भी मानूं हुकम, पण हुकम, अबे मैं बूढ़ो हो गयो हूँ, म्हारी कुण सुणे? हाँ, थारी नी सुणे, पर पंचायत री तो सुणनी पड़ेला। जिको आप चाहो करो, पंचां रो फैसलो म्हारे हुकम माथा माथे। शंभू जी। शंभू, थू कई कहणो चावे? अबे मैं कई कहूँ अन्नदाता, म्हारा और म्हारे परिवार रा तो सगळा सपना ही टूट गया हुकम। एक बाप आपरे बेटी रे सासरे जावण री इच्छा ने आपरो सब कुछ मान, दिन रात मेहनत कर ने वे सब कुछ देवे, जिको उणरी हैसियत रे बारे होवे, सिर्फ इण वास्ते कि उणरी बेटी सासरे में सुखी रेवे। वो ही मैं करियो हुकम, पण म्हारी बेटी रे वास्ते ऊपर वाळा ने मंजूर कोनी। शायद इण वास्ते ही वो खेल खेल रियो है, खेल खेल रियो है। चिंता मत कर शंभू, आज तक इण पंचायत में किणी साथे अन्याय नहीं हुयो है और आज थारे साथ भी न्याय ईज वेला। रो मत, यूं तो रोवण लाग गयो तो थारे टाबरां ने कुण संभाळेला? क्यों भाई? शंभू जी। बस हुकम, आपरो ही आसरो है। इण वास्ते इज पंचायत में हाजिर हुयो हूँ। अब आप जिको फैसलो करोला, मने मंजूर होवेला। मंजूर होवेला। ना तो इणरो कसूर है, ना उणरो कसूर। सही बात है। शांत भाई लोगों, शांत हो जाओ, शांत हो जाओ। तो पंचां, अबे आप बात सुणी, ना तो इणरो कोई दोष है, ना उणरो कोई। भैया, रीत है आपणी। अरे, आज टाबर है, इणने नहीं माने। तो अबे आपां ने कुछ फैसलो करणो है कि जिणसूं इणरी भी जिंदगी बर्बाद नहीं हुवे और इणरो भी जीवन। तो सबां ने एक मत सूं कोई फैसलो देवणो है। फैसलो सुणावां? सुणावां सा फैसलो, आप सहमत हो? हाँ, हुणाओ। शंभू और माधो री बातां सुणर, सारी बातां जाणिया पछे पंचायत ओ फैसलो। ओ अन्याय है हुकम, अन्याय है। आप सबरी बातां तो सुण ली, पण जिणने पीड़ है, वा कोई नी समझ रिया है। सब आपस में बातां करन और फैसला तक पूग गया, पण एक बार भी उण आदमी ने कोई पूछियो जिणने आप सब लोग अपराधी बणाने खड़ो कर रखियो है? थारी भी सुणांला किशन, सुणांला थारी भी। बोल, तू कांई कहणो चावे? मैं बस एक ही बात पूछणी चाह रियो हूँ, आ रीत कद तांई चालेला, जिणमें इंसान ने आपरी मर्जी सूं जीवण रो अधिकार बिल्कुल नहीं है? आप कांई कह रहे हो, म्हारी समझ में नहीं आ रही है। मैं जकी बोलणो चाह रियो हूँ, वो आप समझणी नी चाह रिया हो। आडियां मत घाल किशन, बात रो खुलासो कर। मैं एक ही बात पंचायत ने पूछणो चाह रियो हूँ, जो जीव धरती माथे जन्म ही नी लियो, कांई उणरो रिश्तो हुय सके? शंभू जी। वो की करो? म्हारे साथे भी एड़ो ही होयो हुकम। म्हारे पैदा होया सूं पहले ही म्हारो रिश्तो कर दियो। इण संसार में आंखियां खोली और फेरा खवा दिया। तू शंभू, माधो, कांई या बात सच है? अरे, इणमें मोटी बात कांई है? ओ तो वेतो आयो है। वेतो आयो है, पण इणसूं कई जिंदगियां बर्बाद भी हुई है। तू ओ कहणो चावे है कि मायत आपरा टाबरां रो भलो नी चावे? भलो चावता तो एड़ी रीतां कद की बंद होई गई होती। तो इणरो मतलब ओ हुयो कि मायतां ने आपरे टाबरां माथे कीं अधिकार नी है। माँ बाप रो अधिकार नी होतो पंचां, तो आज मैं आपरे सामी ऊभो नी होतो। किशन, तू तो ओ बता कि तू चंदा ने क्यों नी अंगेजे? चंदा बहुत अच्छी लड़की है। मैं बचपन हूँ उणरे साथे खेल मोटो हुयो हूँ। म्हारे मन मांय चंदा रे वास्ते बहुत इज्जत है। पण हुकम। पण कांई? पण हुकम, मैं म्हारी ब्याता रे रूप में चंदा ने कदी नी देखी और ना ही म्हारो मन मानण ने तैयार है। पण ओ तो चंदा रे साथे अन्याय वेला। जिण मैं चंदा ने अंगेज ली, तो म्हारे साथे भी तो अन्याय वेला। शहर जाने चार किताबां पढ़ता ही मोटी मोटी बातां करण लाग गयो। न्याय, अन्याय। हा! पंचां री राय वे तो मैं भी कीं बोलूं। शंभू जी। इण गांव रे मांय मान मर्यादा और इज्जत रो ध्यान राख्यो गयो है। और कोई भी औलाद आपरे माँ बाप सूं मोटी कोनी होया करे। और जिणने एड़ो गुमान हो जावे, उणने तुरंत सजा दे देणी चाहिए। अरे मैं तो कहूँ पूरे गांव रे सामने उणने गोली मार देणी चाहिए, ताकि भविष्य में कोई भी एड़ी गलती नहीं कर सके। शंभू जी। किणरे भविष्य में? करमा बाईसा रे भविष्य में? किणरी इज्जत? म्हारी, जिणने लूट नी सकिया? हुकुम, मैं एक हीज बात कहणी चाहूं, दोषी दोषी ने सजा कीकर दे सके? चंदा, तू कांई कहणी चावे? म्हारो कहण रो मतलब साफ है, अन्याय वो हीज इंसान रोक सके जको खुद अन्यायी नी वे। पर अठे सब आप आप रे हिस्से रा अन्याव कर चुका है। और ए मारा बापू मने जन्म देवण वाला, मारे जन्म सूं पहला हीज मारो रिश्तो तय कर दियो। और जको टाबर इण धरती माथे आया ही नहीं, उनरे बारे में फैसलो लेवण वाला थे कुण? और साथे मारी माँ, जिको खुद भी एक लुगाई है, पण आ भी कदेई नी बोली। मारा बाप जितरा ही दोषी है माधो काका और रुक्मणी काकी, जका खुद री आंख्यां बंद कर मारी आंख्यां में सपना भरता गया। ए आ भूल गया, सपना जद टूटे बहुत दुख होवे। और किशन, माधो काका, रुक्मणी काकी जका सपना मारी आंख्यां में भरिया, उणने तोड़ण रो दोष थारे माथे। सपना तोड़िया पहला एकर ओ तो सोचणो हो कि सपना देखता देखता मैं बड़ी हुई। मारी जिंदगी में इण सूं मोटो और कीं भी नहीं है। और आप एक ही झटका में सब। पण मने एक बात री खुशी है कि मारा सपना एक अच्छा काम रे वास्ते टूट रिया है। मने माफ कर दे चंदा, मैं थारो दोषी हूँ। नहीं किशन, एड़ी बात मत करो। आप जो भी कर रिया हो, इणमें किणी री भलाई छिप्योड़ी है। एड़ो कुण है चंदा? आप हो ठाकुर साहब, आप इण गांव रा सबसूं बड़ा अन्यायी हो। चंदा, तू जाणे है किणरे बारे में बोल री है? शंभू, बोलण दे, बोलण दे इने। आ गलत नहीं कह रही है। क्यों करियो हुकुम आप? मारा माँ बाप तो अनपढ़ गंवार हा, पण आप तो समझदार हा। पण अठे एड़ा भी लोग है जका अन्याव करिया और वाणे इण बात रो एहसास भी नहीं है। पछे कर्मा बाईसा रे जीवन मांय अंधारो क्यों भर दियो? आप ओ जाणो कि विधवा री जूण काटणी कितरी मुश्किल होवे। और पछे बाल विधवा, वा जीवती है के मरियोड़ी, उणने खुद ने ही ठा नी वे। ऊपर सूं आप सब घरवाळां रो व्यवहार, आपरे सामी आपरी बेटी एक जीवती लाश वेगी और आप शंभू जी। अरे माफ कर दे, अरे माफ कर दे। माफी तो हुकुम बाईसा सूं मांगो। हुकुम! लागे ठाकुर बाघ सिंह रो खून पाणी बण गयो। जिको इण जूतिया री माटी ने माथे माथे लगावण लाग गया है। कुंवर! यूं चिल्लावण सूं न्याय नहीं वे दाता। आ छोरी और जूतिया री धूल ओ किशन, चार बातां कई बोल दी तो ठाकुर बाघ सिंह सारी पंचायत ने हाथ जोड़ दिया। जे ओ किसनो 4 दिन गांव में और रह गयो तो सगळा गांव रा छोरा छोरी ने बिगाड़ देवेला। कुंवर साहब, आप हद सूं आगे बढ़ रिया हो। जबान खींच लूंला और कीं आगे बोलियो तो। कुंवर, आप हवेली में जाओ। दाता, मैं जाऊं परो तो सही, पण और इण किसना री हवेली री इज्जत माथे नजर और सगळी बात गांव वाळां सामे कीकर आवेला? कुंवर, आपने पंचायत में बोलण रो कोई हक नहीं है। हुकुम! आप इण छोरे रे खातिर आपरी औलाद और ठाकुरां री मान मर्यादा ने भूल रिया हो। नहीं दाता, नहीं दाता, अबे ओ न्याय तो ठाकुर अजीत सिंह ही करेला। चंदा, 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 अरे चंदा बेटा, ओ कई करियो तू? कर्मा। नहीं चंदा। तू विधवा है। चंदा। नहीं चंदा। विधवा हीज मरेला। ठाकुर। अरे बेटा। ठाकुर। हे भगवान। चंदा। करमा बाईसा विधवा जरूर है, पण विधवा मरेला नहीं। म्हारे सुहाग ने लूटण री कोशिश करण वाळा दुष्ट, थारी आ ईज सजा है। वो तो मैं इणरी बातां सुण ली, जिणसूं मने पतो चल गयो, वरना मैं तो अंधेरा में हीज रहती। करमा बाईसा, मने माफ कर दो। नहीं माँ, नहीं। हुकम, मैं आपरी भी दोषी हूँ, मने माफ कर दो। करमा, चंदा ने कांई हो गयो करमा? मने माफ कर दे चंदा। तू सुहागण होने भी सुहागण। किशन, गलती आपरी नहीं। नहीं चंदा। नहीं चंदा। गलती तो सगळा समाज री है। और सुहागण रो सुख तो एड़ो कम हीज होवे कि वा आपरे पति री गोद में दम तोड़े। मिटा दे करमा बाईसा रे हथेलियां रो दाग। नहीं चंदा, नहीं, आपने कीं नी वेला। नहीं चंदा। विधाता रे लिख्योड़ा लेख कोई मिटा नहीं सके बाईसा। शायद चंदा पैदा ही आपरे वास्ते हुई। चंदा, आपरे सिंदूर री मैं जन्मा जन्मा तांई कर्जदार रहूं, जो मिटा दियो एक बाल विधवा रो दाग ने म्हारी हथेलियां रो दाग।